बेटो तो मार हिशोबेती मग। म्हणजे तार हिशोबेती बेटो तो काई? हा। हो, खरं को? हा। 12 साल कार्यक्रम। मस्त र। केर घर? तार घर। वसुलिया घर, मार भाई घर। हा। केर कार्यक्रम? बारसारो। बारसारो। हा। अब शेन पत्रिका देना को? देना के? बारसाब कला आपणे जमाई रोग, जमाईने दे देणो। वा, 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 वा। हवरा नीट भ्या। आवनी। अब जमाई। हा। सारी लोक आवगे भडा। आवगे। पण जमाई काही झाकट पडता, चलो। चलो आयो। हा, पहिले वजाळो, वजाळो रे। वा, वा, वा। पण येन रे तांदळो। हा, जमाईन। जमाईन। हा, हा। आयो तो आयो। हा। नेमका जर मोठो आवार, बिल्डिंग बंडी जर बाप येर। आवनी। आंगण्या भीतर वेती। हा। हा, आयो, आयो, आंगणे कनेसी आवगो। हा। अन सपड केसी अंधारो पडगो। वा रे भाई वा। तांदळान दिखाय नी। दिखाय नी, दिखाय। पण येर आवार रे वावडी। हावनी। अरे हावर। हा। मस्त वावडी चकाचोळ भरी वेरी। वा रे वा वा। ई चापलतो, चापलतो, पण आई रतांदळो रे नी ना। हावनी। चापलतो, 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 वावडी कन गो। हा। येन वावडी दिखाई कोनी। दिखाई कोनी होतो। धपडकेशी वावडी पडगो। पडगो। पाणीर आवाज आयो। हा, हा। जने से प्रकारे कुण पडगो, कुण पडगो, कुण पडगो? वावडी कुण पडगो? अब कलर हो कोनी काई? हावनी। पण वतराम काई बॅटरी लेन चले आव। हा। मारे लाईट वावडी पर। अरे भाई बाबा। अरे कुण पडगो? हा। नाही, कुण, कुण, कुण पडगो, कुण पडगो कररे छो के लागो। एक नी। अरे तू कोण? हा, जमाई। वसुब्या जमाई छू के लागो। आवनी। अरे तू माई काई कररो छी? हा, हा। माई काई कररो छू? देख। दन भरे पर पंगते पंगत, पंगते पंगत। चालू छ के लागो। मार ससरेर वावडी माई। हा। पंगतेन पाणी पुरो छ कोनी? हा, करन उडी नाकन देखरो। करन उडी नाको छू के लागो। वारे ए बाबा। रतांदळ्या, हा। रतांदळो केदनी? हा, केदा, केदा। हो। हा, वा। पछा वावडी माईती तो बार काढली दे अनिल बी। हा, काढला के। अरे लिया घरे मा आवगो। कपडा लत्ता देना के। सासू बडी हैरच, हा। लाड करत जमाई। आवनी। हा, ई डोकरी हसरी होस। वारे भाई वा। हा, बरं? हा, हा। हा, लाड करत छे नी रो। आवनी। जमाईन कपडा गिपडा पेरेन दे दिनी। देना के। अन देर बाद। हा। अब ये माई, घरे माई आपण जोडणीर घर। वारे भाई वा। एवढती खंबार। हा, हा। खांब। वारे भाई वा। वो तो बंद तो वगारा। वगारा बंद तो खांबेती। जन हमारा अनिल भ्यान मारसरी को हालिया आहे, काई क्यो जन? काय, काळेबूर हालिया। काळेबूर हालिया। हा। वो जो हालिया बंद तो होते। वारे भाई वा वा। ओ। हा। पछ सासू दे। जमाईन वाडेन आव। आव। पातर वाडगी। आव। पण हालिया काई कर? काई कर? तेरा दंडळ्यांदी काई नी। कोनी। ये हालिया झोकेती मुंडो पुरावून पाते बरं शेच खाजा। खाजाव। ये हात चापलं, चापलं, काईच छे नी। आवनी। साळो, ई काई गेम हेरो छ के लागो। वारे भाई वा वा। मार मजाक कुण कररो छ? हा। पण सासून रे पिवशी। वा, वा, वा। पिवशीला रे चमक्या घुगरा। हा। अन सासू काई वाडेन चली आव नवती, नवती। हा। ई काई रतांदळ्या काई चापट तोल मेलो। तोल मेलो हाते। हा बरं? हा, हा। चापट तोल मेलो। वा, वा। वतराम नव नेमकाच वाडेर वळा। हा। आणि एक चापट पडेर वळा। एकच वेगो। याडी आहे जमाई तर मासो काई करू छो के लागो? आवनी। हा? हा। सासू तम छो का? दे। मन दकायच कोनी के लागो। वा, वा, वा। हा, ठीक छ के लागो, सासू ओळख लिदी। दे। आणि के लागो, हालिया खारो छ के लागो। हा। वर पातर जरा बाजू सरका दिनी। वा रे वा, वा, वा। पछ वाडेन लगी। हा। लट्टान खाल दो। हा। जे जे जागे पण आन सोगे। आवनी। पण ये नींद जाई। कोनी। हो। हा, हा। मार नाही लांबो शेला रे जमाई रो। वा, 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 वा। हो। आवनी। डाळेम भरागो तो। हा। हो। आवनी। पछा बेन रातेर 1 वाजता। हा। ये नाही बंद करा मन बार जाणू लागच। अरे वा, वा, वा। अब जाऊं तरी कु करन। आवनी। चलो जाई तो मार बाज भुला जाय। हा, हा। मग काई करियो? आवनी। घबऱ्या कोनी? हा, हा। अरे वो काई दम काढच काई? कोनी हो। आणि अब जाऊच केवढी? केवढी जाऊ बा। हा, मेमरी चलायो। हो। पकडो लांबो शेला करला को। हा। बाजेर ठावान बांध दिनो। बांध दिनो, हा। पण हातेम पकडतो, पकडतो, पकडतो जसे छेटी गो। हा, हा। वो तर लगी वगैरे वो डावे पज वगैरे नी। आवनी। डाळेती भरारो तो रे ऊ। हा, हा। अरे हाव। आवनी। अब शेला डाळेती भरो भरा, ई गचबरच काही पटिया। कैची सुरू कीदो। हाव। ये लगी गई कैची सुरू कीदो। आवनी। वचेती मारो कातर। हा। आदो शेला येर कन। हा, ठावाला रे। अन आदो शेला येर ठावाला। हा। आर बळगोनी पचा। अरे भाई वा। कैची छेटी गो। हा। अरे कला मार शेला केवढी गोरा। हा। अब काई करू? अब काई करू? क्या करो जुआ? कनी। जरा निकळो। हा। आपण बाजला बच काई वर। कशी लागी आहे? चापलतो, चापलतो उंधाळो तर। हा। शेवेन बाजे नाक मेले। अरे वा वा। एवढी एवढी बाजेप कतन जाणू काय? सासूरच बाजेप चल जाणू काय रे? हावनी। हावनी। हा। चापलतो, चापलतो गो। हा। सासूर डिले पच पडगो। हावनी। याडी यायचं माहित असो काई करायचो का? अरे वा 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 वा। जमाई, तम काई असो कला, मग काई काईच सूं करे छो कला। हा। सासू, हा। मन नींद कोनी आरी। उदे। पण कहा? उदे। तन जन तमेन जन चापट मारो। वा, वा, वा। मन कला उठ उठन बेसरो छू। हावनी। काई करू सासू? हा। मन नींदच कोनी आरी। हावनी। काई करू? हा, हा। जमाई। दे। छोरा काई? हा, जमाई काई? छोरा काई? जमाई काई? भारी लाडेती बोलो। हा। छोरा काई, जमाई जमाई काई? कोनी सासू। हा। हानू कोनी। कोनी। मार रीस मन, तमार रीस मनीच कोनी। कोनी। रीस का कोनी मनी? उदे। हा, हानू रीस मनी। कोनी निकला गो। पछ कु मनच? कोनी। देख रा दादा काई कच। काई कच? सासून। हा। जोगे दिगस। हा। सासू, हा। मार हात पकडो। हा। मार बाजेर मैदान म चालो। हा। हो। हावनी। जन मार रीस मनी। मन जावच कला हो। काई को? हा, मार हात पकड। हात पकडन बाजे पर लेजान बसार जन रीस मनगी कन कूचू। हा। लाई, अन बाजे बसार दिनी, भारी लाड करे रे वो। हावनी। रतामेळा, रतामेळा केदी न वेतो ना व्यवस्था कशी न वेती? वेती कोनी। कथन हे हमार चालू विषय पर। हा। हा, भासू जाधव। मार जाधव आप निकळो काय रे? हा। जनी काय करतार कला भो। जाधव एकच काय रे? अनिल भिया, जाधवर कला मन केला याळी पूर्ण जाधवरच छ कला हो। मग छाती फुगा फुगा अन बोल। हमार भाऊ साहेब ते, हम केऊ करा जा रे, तम के पिसा सारू करच करा। पिसा किसा सारू काई छेनी। करतानी हमार भाई सामती 11 रुपया बहुमान दे माय, धन्यवाद। मग का केरो छू? भगवान देतू आवछ। लेतू आवछ। आणि वरदान केन मळो तो? केन, भस्म्यान। भस्म्यान। हा। वरदान को मळो? को रे बा? ओ। ओ। बाबो। हा। महादेव भोळो छ रे। हावनी। वरदान देना कोण? वा, वा, प्रसन्न। हा, ई बीर पंकन लेजो। हा, हा। पण केरी माते मत हात मेले। कोनी। हम तो बातच केरी माते हात मेलदाच। अरे वा, वा, वा। हा। हावनी। हम आप कवडाई उपकार करतो, पर कराडी सुरू करदाच। हा, हा। उपकार फेडी जाय मन क्या ना। अरे वा, वा। पण ओ महादेव वाते बी लक्षच कोनी रखाडो। कोनी। माह्या नदीचे पाणी बोत वडिते, भल्या भल्या कोणाची उलटून पाडिते। ओ, हा। अरे बीर कंगण देवी राजाच बणगो नी। हावनी। आप केन काई समजू छू। वा, वा, वा। आप केन काई समजू छू। हा। काई काई दे ते तांडे मिरज भेनवशे। रच, रच। छाती फुगायवा। अरे वा। गुंडी काढून चालेवा। हावनी। गरीबड्यान ठोस मारेवा। वा, वा, वा। ए, सुधोरनी। हा। काया सोने की, सोने की, बार बार नहीं आने की। नहीं आने की। एकमेकेन प्रेम दनी। हा। छाती कशेन फुगारो छी। पण, हा, अब काई करेरो कलागो? काई? महादेवेन मार नाकेरो। हा। अन पार्वती दी कलागो आया कर लेरो। धाबोनी, हा, हा। लार लार धाटोनी। अरे वा वा। पदागंग महादेवन लार लार कुण? देख, भस्म्या। भस्म्या करन भजन कच। रुम झुम। देखनी। हा। भस्मिया। अरे वा। खासरोनी महादेवेला रे। हावनी। जन महादेव वळखो। दे। अब मन बचाए तो कुण बचाए? कुण रे बा? विष्णु भगवान। हा, हा। ओरे बिना मन कोई बचाए नी। कोनी। हा, वरदान तो देना को। अरे वा। महादेव पछ घबरिया गो। हा, हा। गोवर कन। अरे काई वेगो, का दम पुशेरो छी? अरे वा, वा, वा। मन दाबी लारोच के लागो। अरे वा। पछ? हा। जना विष्णु भगवान विचार कीदो, पार्वतीर पार्ट लीदो। हा। अन वो पार्टेर माई लगे जांगे ती जान हुबर गो। हुबर गो, हुबर गो। जना काई वेगो? काई वेगो? आंग आंग पार्वती जावा। हा, पण जान पार्वती, हा, आंगे ती हुबी री। अरे वा वा। ए, कुण छी रे तू? हा। भस्म्या छू कला। अरे वा वा वा। तू कुण छी? पार्वती। म पार्वती छू। हा। अरे, जे चीज को मळगी कला। मळगी, मळगी। तारे सारू तो धासरो छू। आवनी। पण तार विचार काई छ? का? मन कला ताती वाया करेस। अरे वा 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 वा। असो काई कला, जर, हा, पार्वती काई की? काई की? बाबो, हा, केन? ओ, भस्म्यान। भस्म्यान। हा। देख कला गो। देख। ताती वाया करेर तयारी छ। हा। पण म जू नाची हूँ। जू नाचे। तो नाचू लागच। अरे वा वा। अतरीच वात। आवनी। मन काई नाचतू आवो छेनी। आवनी। जन काई वेगो? काई वेगो बा? पार्वती काई किदी पछ? काई किदी? हात मेली तळावा।